जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। फिर आ गए हम अपन के छोटू नया ब्लॉग वीडियो लेके संगवारी हो। त अभी like, comment and share, subscribe सब चीज कर देना संगवारी हो। आज की वीडियो पसंद आही त संगवारी सब कोई ला घाम के सुप्रभात करे, सब कोई ला गुड मॉर्निंग जाना। बहुत ज्यादा हमर गाँव 8 बजथे त संगवारी हो, मतलब 5-10 मिनट होइस अभी आए, मतलब 8 बज के संगवारी वीडियो अपलोड करके आए जाना। मतलब 5 बजे कल के तो 12 बजे आए जाना संगवारी, 12, 1, 12, मतलब 1 बजे का रात के सोए संगवारी हो। कल फिर 5 बजे उठे हो जाना, वीडियो एडिट करना रहिथे त 1-1.5 घंटा तही में लग जाए संगवारी हो। फिर 1-1.5 घंटा जे मेर अपलोड करथों सिंह पहरी कहिथे, मेर ज्यादा टावर रहिथे जाना, त ओ मेर जाथों संगवारी हो अपलोड करे। अभी यहाँ मैं थोकन धौरामुड़ा काम हे, थोकन धौरामुड़ा में जाना संगवारी हो। अउ घर में कोई नहीं है, मउहा भी ना, जीवन कोई नहीं है जाना संगवारी, बबा बस अकेला गे हे, कहन भाभी आ गे मउहा बिन के। हाँ तुलसी आ गे, आ गे ना, सुखो तक डारे संगवारी हो। अब बिचारी हमला ना तुलसी अउ चेतना अलविदा कहने वाला हे, 2 दिन ले जाना संगवारी हो, 2 दिन ले संगवारी, 2 दिन के बाद अलविदा कह दिही हमका जाना संगवारी हो। बहुत मैं रोवा संगवारी हो। तो चला फिर संगवारी, अभी जाबो हम धौरामुड़ा, थोकन सर आए बोलत रहिस, तो कल जाबो। अउ भाभी लेके भी जाना हे संगवारी हो, सीपा जाना हे जाना। तो चला फिर संगवारी हो चलथन। मनीषा, हाँ मनीषा, खाना बनाए के नहीं? हमर गैसो त खतम हो गए संगवारी हो जाना, अउ पैसा कौड़ी नहीं हे। देख। अच्छा, तो मनीषा जाए? मनीषा नहीं जाए। हाँ, दूध ह कहाँ हे? दूध हऊ? गैस संगवारी हो दे दूध हो। तहूँ पीथस हो। कैसे नहीं पियस? नहीं पियस? नहीं पिया। मनीषा आगे संगवारी हो जाना। हाँ मनीषा, का सब्जी बना है? बनाथे भुंजा। का सब्जी? भुंजा। अउ? बस। अरे बूता जाहूँ कहत रहे आज। त हमन टाइम हो गिस होती यार, त मन चल दिन बड़े मन। त काकर म ते बूता जाहूँ कहत रहे? नहीं जानत ते। त काकर म जाहूँ कहत रहे? कहाँ जाबो, नहीं जा। अरे कहाँ बूता जाहूँ कहत रहे, कौन गाँव? रामपुर नहीं जानते, नहीं जाबो। चलो फिर संगवारी जाहूँ, अभी गाड़ी निकालना हे जाना। दाई मन घर में हवा। दाई, ए दाई, दाई वो, ए दाई, दाई, कहाँ हस? दाई पा लगी, दाई पा लगी, बुआ पा लगी। गुड मॉर्निंग बुआ। नौकरी पा। का नौकरी पाहूँ दाई? पुलिस के पा गया। कहाँ पुलिस के लगही दाई? लागे लागे दाई। मास्टर बन जा, मास्टर। पढ़ते नहीं हत, कहाँ बनहूँ मास्टर? बैठे बैठे पढ़ाबे। ए संगवारी दाई, ए दे हवय। अउ जात हँव संगवारी हो महूँ ह। नहीं जाए। ले दाई, जा, जा, दाई, थोकन धौरामुड़ा जात हँव, ठीक हे। संगवारी हो, हमन जात हन, जाना भी जाबो सीपत। अउ भाभी लेके जा संगवारी हो, ओकर का जाते मितानिन वाला हे, थोकन तो काम हे संगवारी हो, लेके जाहूँ। तो बहुत ज्यादा घाम भी हो गए संगवारी हो, बिक्कट ज्यादा घाम हो गए जाना। भारी घाम हो गए, कम से कम ना भी ना 12 बजे से जाना। ये चश्मा कैसे? 11 बजे हे, 11 बजे का जाना संगवारी, इतना घाम देख सकत हा आप मन, इतना ज्यादा घाम हे 11 बजे, तो वो बहुत ज्यादा। तभी जात हन, अब सीपत जाबो, थोकन मितानिन वाले हॉस्पिटल वाले काम हे। अरे मोर बुआ, ए बुआ कहिथँव, बुआ नहीं जाथे, बुआ ह नहीं जाथे। अउ खाए बस के सगे जाना संगवारी, नहीं जाथे। चला ना भाभी जल्दी वो। ए जात हन संगवारी हो जाना। ओ, मितानिन ह रोड म खड़े कहत रही जाना, बिक्कट इनको फोन लगा रहे हैं, तना हाथ नीचे की कहत रही संगवारी हो। चला चलथन फिर चौक म लेके जाबो। मैं नहीं ला दादा, डौकी सौकी में शादी नहीं करा दाई। सुरक्षित मातृत्व आश्वासन प्राथमिक स्वास्थ्य केंद्र पहुंच गए। जाना संगवारी, आयुष्मान आरोग्य मंदिर, इहें दे एक्सप्रेस महतारी हे मितानिन दे दीदी ह। अउ दे, ये कत्ता कर डलवा हूँ? हाँ, हो जी, हो जी, संगवारी, बहुत कन तेल हे ना। अउ जा तो काम करवा के, हाँ, है। लेवा जावा। संगवारी, गन्ना रस पियत हन, जाना हे मेरा। अरे, बहुत टाइम लगी जाना वहाँ, रात में 2.5-3 घंटा संगवारी, कै बजे जाना? 1:30 बजे संगवारी, मतलब ये हमन 10:30 बजे का, 10:30, 11, 12, 1, 2, 3 घंटा हो संगवारी, अभी गन्ना रस पियत हन जाना, कुछ नहीं पिए रहेन त। अउ अभी बहुत ज़्यादा गर्मी हे, त गन्ना रस पियत हन जाना, ठंडा। गर्मी के दिन में गन्ना रस पीना चाहिए संगवारी हो। त बैठे में भाभी मन पियत हे गन्ना रस। संगवारी हो, अभी हमर गाँव के इहें रुके जाना थे, आयुष्मान आरोग्य मंदिर, आरोग्य मंदिर, परम धनम उप स्वास्थ्य केंद्र, करमा ब्लॉक, बिल्हा, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़ में रुके जाना संगवारी। इहें भी भाभी मन गइस हे, अब ओकर ले जाओ घर। बहुत ज़्यादा घाम हे संगवारी हो जाना, बहुत ज़्यादा। मेन रोड में जाना हे सीपत वाला, अउ ए हरे जाही रतनपुर रोड, हमर गांव करमा वाला। अब्बड़ घाम हे दादा, अब्बड़ घाम हे संगवारी, देखत दे आँखी मुल गोड़ हाथ ला बंद होते दे। पानी, ठंडा पानी देना, वो एकदम गरम पानी देथे तो गर्मी गर्मी आए हवय। कैसे दाई, सो के उठेस का अभी? इकर नींद पर गे दादा, हमन अभी आत हन। देखा संगवारी, अति घाम दादा, आँखी में एकदम ना। तो चला फिर संगवारी हो, अति घाम संगवारी, जाना 2 बज के 15 मिनट हो गे संगवारी हो, 2 बज के 15 मिनट हो। हाँ, पानी देन, ठंडा पानी। मोर दाई ला तीर के लेकर संगवारी, देख ना, नाचे जात हवय। संगवारी, हमर बाजार जाए टाइम हो गया ना। अउ अंगूर के दिस तेनो धोक नहीं दे का संगवारी, उहाँ ले हन। अंगूर सस्ता हो गया तो इसे लगथे संगवारी जाना, अंगूर के काय बीमारी होथे, इसे कि मैं ना यूट्यूब में देखे रहे जाना शॉर्ट वीडियो में कि का का एकर केमिकल वो डालत हे अंगूर में, इसे कि, लेकिन धो हे का संगवारी, दिखत हे, मुँह खा लेथव कैसे करिहा। खाबे? हेमा कहाँ है? हेमा? अउ संगवारी हो, अभी जाहूँ थोकन चिल्हर ले जाना। का चिल्हर नहीं कि भैया बताइस जा भाई चिल्हर ले ला बइसे कहिके, तो चिल्हर ले जाहूँ संगवारी हो। अउ आप मन तो डांस का देखे, इतना बेहतरीन डांस संगवारी हो, महिला मन के, पुरुष मन के, लइका मन के, सियान मन के, बहुत ही अच्छा अच्छा डांस करिस जाना। मजा आ गया हमर गाँव में, मतलब इन दीदी के शादी होथे गा, मोर बहिनी मन के दोस्त है, चेतना तुलसी के दोस्त मन के शादी होथे। बारात है इतने दिन हमन नाचबो संगवारी, बहुत नाची देखिया, खुश हो जा अपन मोर डांस के देखिया जा। आज ये का होथे, बैंड पार्टी में का होथे, भुला गे संगवारी हो महूँ। तो वीडियो पसंद है, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब चीज कर दे करा संगवारी हो। और रोज के हेल्प पड़थे संगवारी हो, आप मन के मया दुलार जब तक नहीं रहे तब तक छोटू कैसे खुश रही संगवारी हो। इसने मया दुलार देत रहा, कमेंट करे कर अच्छा अच्छा। तो चला फिर संगवारी जाबो अभी बाजार जाना। आज बसक बाजार हमर गाँव ले 1-1.5 किलोमीटर दूर हे। और मैं जहाँ वो का बोलथे, हेमा दोनों जाही, भैया मन तो आने बाजार चल रहे संगवारी हो। ये मेरा मार साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले का। चुचवा जाना, 3 मिनट हो गए, तो चला फिर संगवारी हो चलथन। अरे दूल्हा डउका बैठे संगवारी हो, देखा है दे। ए दाई, अरे रे, दिखत नहीं, शीशा खोलती तो दिखती। भाई डांस करा जाना, देखा था। ए दाई, अरे रे। कुछ भी नहीं है संगवारी हो, देख सकत हा हमन एक भी नाचब त माहौल जम जाए, लेकिन हम नहीं नाचन। अरे, एक तो नाचब त सब खुश। संगवारी हो, मैं आ गया बाजार ले जाना। सभी मन बाबा मोर, हमार दर्शक जो हमार बैठे हवे, दर्शक जो पब्लिक है, ये मन अभी हमार जो अभी सिनेमा वीडियो बना रहे संगवारी हो, वीडियो को देखत ही मन, हाँ, ये देख सकत हे दे, उघरा बैठे बाबा हा। बाबा अपन बॉडी दिखाथे संगवारी हो कि मोर बॉडी ले पब्लिक मन देखी, इसे सलमान खान ऐसे कहिथे। देख सकत हे, फिर हमर फिल्म बना रहे हैं, तेन ला देखत हे जाना संगवारी हो। बाबा अभी जाओ संगवारी हो नहाए, और ये सब कोई बैठे बैठे संगवारी हो दे। चल फिर नहा जा। हाँ, चलो भाई। संगवारी हो जाबो नहाए हुआ जाना। और का बहुत गरम थे संगवारी हो, गर्मी में रोज नहाए जाना पड़ी संगवारी हो, घाम में दिन भर के वजन अलगाई मन संगवारी अति भभकथे जाना। तो संगवारी हो अभी जाबो हमन अपन स्नान करे जाबो संगवारी हो। और आज भागवत देखे जाबो करे, लेकिन कल गए रहेन संगवारी हो, मजा आथे। गाना जो इसे गाथे संगवारी हो, जो गाना गाथे गात ना म्यूजिक में डांस करे के मन लगथे तो नींद नहीं लगे ना। अब इसे कुछ गाना के रहिथे तेन मन गाना नहीं, तेन मन नींद नहीं लगथे। सब नहा जाबो, मने में हेमा जाबो, पप्पू भी ध्यान नहीं, तुलसी पप्पू भी। चला फिर संगवारी हो नहाए वहां जाबो, खाना खाबो जाना। संगवारी हो, मैं खात हूँ अभी मालपुआ बना रही क्या बुआ जाने। अरे भाभी हो लाग दे मछली ततरी बड़ गरम मछली साग संगवारी हो जाना। ए मछली हो आगे संगवारी हो दे। अउ एला अभी बुआ मेंशन बनी से। और ए गुलाब जामुन ला बनाए जाना, कौन बनाए ले वो? जितना। मोर मुंह पानी आके संगवारी हो जाना, लेकिन सूखा है एकदम। न रस के पता न झोर के पता। लगे बहुत बढ़िया लगा संगवारी हो, एकदम सूखा हो गया ना। मैं नहा वहा के आगे संगवारी हो, अभी खाना। आज दिन में सीपत गए, घाम आँखी में एकदम गरम गरम लगा जाना संगवारी हो। ये दे, खाऊँ अभी गुलाब जामुन, वो कर खाऊँ मालपुआ। ओकर ले खावत हँव मछरी साग, ओकर ले खावत सोहूँ दा खा, का करूँ संगवारी, तो मुँह मोटा नहीं संगवारी, कतको खा तब जात के ता सुकड़ा सुकड़ा। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब चीज कर दे। अब खा लेथँव खाना फिर। संगवारी हो, खाना पीना हो गए हे। अउ आज के दिन में संगवारी एती ओती जवाई में ना बहुत ज्यादा मोर आँखी कसकत रही जाना एकदम गरम गरम में। अउ खाना पीना सब हो गए संगवारी हो। तो चला फिर संगवारी हो, आज के ब्लॉग लेके हम खत्म करथन। तो वीडियो पसंद आए तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब चीज कर दे संगवारी। बहुत ज्यादा नींद लगा जाना संगवारी हो। 11 बजे संगवारी हो, 11, 11:30 हो। तो चलो फिर संगवारी हो, बाय, गुड नाइट सबके लिए।